Presented by Ridhan Music. DJ Kundan Raj, DJ Kundan Raj, DJ Kundan Raj. भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। अछौड़ी ऊपर से नीचे खरबूजा होगे, छौड़ी ऊपर से नीचे खरबूजा होगे, छौड़ी ऊपर से नीचे खरबूजा होगे। तोरा देखी सामान, तोरा देखी सामान हमर चूजा होगे, तोरा देखी सामान हमर चूजा होगे, तोरा देखी सामान। DJ Kundan Raj Chiri, DJ Kundan Raj Chiri। आगे हो गेलो चीज तोर बड़े बड़े गे, मारे देना एक चोट खड़े खड़े गे, हाँ हो गेलो चीज तोर बड़े बड़े गे, मारे देना एक चोट खड़े खड़े गे। आगे रो एक जा है छौड़ी हमर दूजा है गे, केरो एक जा है छौड़ी हमर दूजा है गे, केरो एक जा है छौड़ी हमर दूजा है गे। तोरा देखी सामान, तोरा देखी सामान हमर चूजा है गे, तोरा देखी सामान हमर चूजा है गे, तोरा देखी सामान। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। DJ Kundan Raj Chiri। आगे तोरे ला अब हिले हियो कुंवर गे, कुंदन बिहारी से कर लेना प्यार गे, हाँ तोरे ला अब हिले हियो कुंवर गे, कुंदन दीवाना से कर लेना प्यार गे। तोरा मालती भतिया पूजा होगे, तोरा मालती भतिया पूजा होगे, एगे मालती भतिया पूजा होगे। छौड़ी चिकन सामान, तोरा देखी सामान हमर चूजा होगे, तोरा देखी सामान हमर चूजा होगे, तोरा देखी सामान।